तो संगवारी हो, अभी हमन खड़े हन रेलवे स्टेशन में, रायपुर के रेलवे स्टेशन में। आप मन आए होहू तो देखे होहू, और नहीं आए होहू तब भी आप मन समझ जाओ। लेकिन हमन जे चीज बर आए हन, वो चीज ला आप मन देख लेव कि जो मनोज राजपूत जी हे, एमआर फिल्म प्रोडक्शन वाले जो मनोज राजपूत हे या फिर एमआर फिल्म प्रोडक्शन हे, वो ह जेन प्रकार से फिल्म के मन के प्रमोशन करत हे लगातार, जगह जगह में आप मन देख लो, बस ला देख लो, ऑटो मन ला देख लो, हर बस हर ऑटो मन में चिपके हुए हे ओकर पोस्टर ह। यहाँ तक कि पीछे में यूनिपोल हे, वो सब चीज मन में चिपके हुए हे। और लोगन मन कहिथे कि छत्तीसगढ़ी फिल्म के प्रमोशन या फिर प्रमोट ढंग से नहीं होए, तो भाई प्रमोट कैसे होथे तेन ला मनोज राजपूत जी करके दिखावत हे। और आप मन ये साइड भी देख सकथो, ये बस आवत हे, ये बस में भी लगे हावे। और आप मन देख सकथो ये वो साइड भी, मतलब अगल बगल दोनों साइड में लगे हुए हे मनोज राजपूत के जो फिल्म हे, एमआर फिल्म प्रोडक्शन के तले जो फिल्म बने हे गांव के जीरो शहर में हीरो, ये फिल्म के प्रोड्यूसर मनोज राजपूत जी हे, अभिनेता मनोज राजपूत जी हे, बाकी तमाम कलाकार बॉलीवुड से मंगाए गए हे, अपन छॉलीवुड के तमाम कलाकार मन हे। तो देखो आप मन कि तमाम बस मन में कैसे पोस्टर ला चिपकाए गए हे और एकदम हमन सुने बस रहेन, देखे नहीं रहेन, तो देखे खातिर हमन एकनी पहुंच चुके हैं रेलवे स्टेशन में। यहाँ तक कि रेलवे स्टेशन में एक, मतलब कहा जाए तो रेल में भी पूरा प्रमोशन के काम चलत हे, पूरा पोस्टर मन चिपके हुए हे। ये भी हमन सुने हन, एक फोटो क्लिक होए हे, वायरल होए हे, तेन ला हमन देखे हन, ओखर भी हमन अंदर में जा करके वीडियो बनाबो, ओला भी हमन आप मन ला दिखाबो। बाकी यूनिपोल वाला तो आप मन ला लगातार हमन दिखातेच हन कि वो ह लगे हुए हे। हाँ, तो अब बात आइस कट आउट के। अन्य जो पिक्चर रहिस हे, फिल्म रहिस हे या फिर ककरो भी जो कट आउट बने, वो ह 10 फीट, 20 फीट, 30 फीट के बनत रहिस हे। लेकिन अब ए पारी एमआर फिल्म प्रोडक्शन से मनोज राजपूत जी ओला 40 फुट करके ले आइस हे, ओला भी हमन सुने हन, देखे नहीं हन, वो भी हमन आप मन ला जाके दिखाबो। तो अब ये कनी लेथन हमन अलविदा, फिर मिलथन अगले वीडियो में, जेन में फिर होही चर्चा। जय जोहार।